जब हम गीत गौनी की जब बलमा बेदर्दी बेदर्दी तई तो पियावा बाहर हाले तो तहरा बिगड़ी बिगड़ी लईकी कहते हेरितिका सखी से का हे सखी साच कहिनो तन्ने नहीं हरवे निमन कैसे कैसे कि ससुर में जोर दिया अरे चढ़ली जवानी काहे नहीं हरवा निमन बा ससुरवा से शिवानी बताओ तारी कैसे कैसे कि ससुर में जोर दिया चढ़ली जवानी मुअन भतार कटे बहरा में चली ए हसनी मन रहे कि ए हसनी मन रहे का नहीं हरे देखी हो ए हसनी मन रहे अरे नहीं हरे देखी हो काहे की काहे काहे की काहे सके तहा मर्जी हाय हाय ए जे तो कठिन में विकास बना तो ए हसनी मन रहे रहे अरुरा बढ़ा देली गलती को नहीं हरे देखी हो आ सके तहा मर्जी ऊपर हो ए हसनी मन रहे नहीं हरे देखी हो ससुरा में चढ़लिया चढ़ली जवानी ससुर में जोर दिया चढ़ली जवानी मुअना भतार कटे बहरा में चली बाहर में जानी हो बाहर में जानी ए हसनी मन रहे ए हसनी मन रहे नहीं हरे देखी हो कटिंग देखो कि ए हसनी मन रहे अरे नहीं हरे देखी हो आ सके तहा मर्जी ऊपर ए हसनी मन रहे नहीं हरे देखी हो हमर जीव पड़ल बा हसनी मन नहीं हरे देखी हो सके तहा मर्जी ऊपर हसनी मन रहे कई हर देखी हो सकेता हमर जीव पड़ल बा ए दिलवर दिलदार फूल के करे ते प्यार मैनवा चार कोरे के बलम बिहार कोरे के मैनवा चार कोरे के बोलम बिहार करे के ये हसनी मन रहे कोई हर देखी हो सकेता हमर जीव पड़ल बा हसनी मन रहे कई हर देखी हो सकेता हमर जीव पड़ल बा अभी अभी राजन भैया की तरफ से हां जी ओरिजिनल श्रोता ओरिजिनल लयदार वही होते हैं जो गायक के साथ साथ वहाँ जहाँ गोलू राजा हो इन नृत्यांगनाओं को भी समझे कि इन्हें भी कुछ पैसे की तो कमी है नहीं ये तीनों पैडी के छापा पड़े वाला बात लेकिन राजन सिंह भैया तहरा के 500 तहरा के 500 हां जी हमारा कुछ ना बड़े भाई का आशीर्वाद मिले तू लोग खुश रहो तो ए हसनी मन रहे नहीं हरे देखी हो सबके तहरा जीव ए हसनी मन रहे कई हर देखी हो सकेता हमर जीव का करी मर जाई का काहे नहीं हरवा निमन बा काहे तू बताओ तारू के गरा से एकरा से अपना सखी लोग से हां जी का मधुबन भाई ई शाखा लोग हमें देखो मधुबन जी के कहाँ बड़ा ए का कहाँ रही सवेरे काला जामुन काहे नहीं हरवा निमन बा काहे ई त मुकेश रे के छोट भाई असला करे जी
कि मिलत रहे माजा ओही जगरवा के तरवा मुआइए देब का जनवे लेब कि मिलत रहे माजा तारा खाती कहा था तो सुनो कि मिलत रहे माजा ओही जगरवा के तरवा और ये सखी अगम अच्छा बिछाई के सुता पर रहे केहू राजन के सचिव भई हां दी केहू राजद के सचिव बा हां हई भाजपा हियो हां दी हई राजपा हियो हां हउआर जेडी हियो हां बाकी तू तू ना ना ई राजपा हियो बाकी तू हां दी खेलवाड़ी दल के अरे रोहनी हम सचिव हो सकेता हमर जीव खेलवाड़ी दल के रोहनी हम सचिव हो सकेता हमर जीव खेलवाड़ी दल के रोहनी हम सचिव हो सकेता हमर जीव एगो गाना हम गौले रहनी सुनले बाड़ू लोग कौन गलती कोई महिला भेंट में कौन गलती कोई महिला भेंट में राजा जी दर्द हो राजा जी खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सकेता हमर जीव मरल बा खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सकेता हमर जीव मरल बा जिया हमार भाई बाकी तनी ओनियो रह एने कौरव के ग्रुप बा हां दी एने पांडव लोग बा सगरे रह और का कहीं सुन के मम्मी से बोला लोग ये सखिया सखिया एगो पत्नी बड़ी सुंदर भाव में कहतिया का कि कहीं सुन के मम्मी से बोलावो लोग ये सखिया उड़ी जईती हमहू जे रही तो अबले पखिया काहे की काहे एही गोलू खाती अपना गोलू खाती पूजल रही शिव हो जय हो कि एही गोलुए खाती अरे पूजल रही शिव हो बाबा असकेता हमर जीव